वैसे तो ख्याल तूने अपना मेरे बिना रखना सीखा ही नहीं। जब मेरे बिना रहना होगा तूने तो वो वक्त अभी सोचा ही नहीं। सहारा कोई दे तो एहसान ना लेना, दुख पूछे जो कोई मेरा नाम ना लेना। ओ अब जीते जी मैं ना मर जाऊं मैं, रोई ना जो याद मेरी आई वे, खुश रही अखा ना पर आई वे। বন্ধু এত উদাস কেন? কি হয়েছিল? আমার একটা মেয়েকে ভালোবাসতাম, তারপর সে কি আর বলবো তোকে। আরে বন্ধু, ভালোবাসা সবার ভাগ্যে থাকে না, বুঝতে পারলি? এমন এমন কিছু কাজ করিস না যাতে তোর ক্ষতি হয়। এ ভাই,